पाकिस्तान टीम जे भारत में जारी आलमी कप में लाॻीतो शिकस्तुनि बाद सेमीफाइनल लाइ क्वालीफाई करण जो सफ़रु तक़रीबन ख़तमु थी चुको है हिक पासे पाकिस्तानी टीम जी कारकर्दगी मायूस कंदड़ रही आहे त ॿिए पासे पाकिस्तान क्रिकेट बोर्ड ऐं टीम में इख़्तिलाफ़नि जूं ख़बरूं बि मीडिया ते छायल आहिनि गुज़िरियल ॾींहुं ॾखिण अफ्रीका पाकिस्तान खे सख़्तु मुक़ाबले खां पोइ हिकु विकेट तां शिकस्त डि॒नी हुई जेका वर्ल्डकप में पाकिस्तान जी लाॻीती चोथीं हार हुई जंहिंखां पोइ पाकिस्तान जे सेमीफाइनल में पहुचण जा इम्कान घटिजी विया आहिनि वर्ल्ड कप में लगातार चार मैचूं हाराइण खां पोइ क़ौमी रांदीगरनि सां टीम जे कप्तान बाबर आज़म खे बि छिती तनक़ीद जो निशानो बणायो पियो वञे पर हिन दौरान पाकिस्तान टीम जे अॻूणे विकेटकीपर बैटर राशिद लतीफ़ दावा कई आहे त पाकिस्तान क्रिकेट बोर्ड जा वॾा बि क़ौमी टीम जे कप्तान बाबर आज़म खे नज़र अंदाज़ लॻा आहिनि हिकु है निजी टी जे प्रोग्राम में ॻाल्हाईंदे अॻूणे कप्तान राशिद लतीफ़ दावा कई त बाबर आज़म मुसलसिल ॿिनि ॾींहंनि खां पीसीबी मैनेजमेंट कमेटी के चेयरमैन चीफ ऑपरेटिंग ऑफिसर एंड डायरेक्टर इंटरनेशनल क्रिकेट डां पैगाम माणे रो है पर क्रिकेट बोर्ड जा ट्राई वा खेस जवाब ना दे रहा राशिद लतीफ़ इहो बि चयो त ज़का अशरफ़ सलमान नसीर ऐं उस्मान वाहला बाबराज़म जे पैगामनि खे मुसलसिल नज़र अंदाज़ करे रहिया आहिनि अॻूणे टेस्ट क्रिकेटर मूजिबि पीसीबी रांदीगरनि खे ख़बरदार कयो आहे हिननि जेके सेंट्रल कॉन्ट्रेक्ट साइन कया आहिनि हाणे इहे न मञिया वेंदा ऐं रांदीगरनि खे नवनि सेंट्रल कॉन्ट्रेक्ट ते से सहयूं करणियूं पवंदियूं राशिद लतीफ़ जो चवणो हो त वर्ल्ड कप खां पोइ असुलु कहाणी साम्हूं अचे वेंदी जॾहिं त पाकिस्तान क्रिकेट बोर्ड अञां ताईं राशिद लतीफ़ जे बयान जी तस्दीक़ तरदीद नाहे कई वाज़े रहे تے आलमी कप में मुसलसिल شکستن बाद पाकिस्तान क्रिकेट बोर्ड तर्फ़ां بڑی ॾींहं अॻु हिकु प्रेस रिलीज़ जारी कई वई हुई जंहिं में ॼाणायो वियो हो त वर्ल्ड कप लाइ जेका स्क्वाड चूंडी वई उहा बाबराज़म ऐं इंज़मामुल हक़ जी ہوئی जी हुई जंहिं में बोर्ड का बि मुदाख़िलत न कई हुई प्रेस रिलीज़ साम्हूं अचण खां पोइ क्रिकेट तज़ीह निगारनि तोणे अॻुणनि क्रिकेटरनि पारां दावा कई वई त पाकिस्तान टीम ऐं बोर्ड विच में हालतूं ठीकु ऐं वर्ल्डकप खां पोइ वॾे पैमाने ते क्लीन अप थियण वारो आहे जंहिंमें बाबर आज़म जी कप्तानी समेत केई क्रिकेटरनि जे मुस्तक़बिल जो फ़ैसिलो थींदो